ए भैया, बंटवारा कैसे बांट देला हो मन के। कैसे लोग आपन निकाल लेवेला अपनापन से। काहे घर के बीच सरहद बन जाला। हा कैसे सैनिक अपने खेमे में लड़ जाला। खेत बधार घर दुआर सब बांट देता लोग। मायो बाबू के बाटे खातिर गोर गोटी डाला जाला। माई बाबू के पेंशन के टेंशन रहेला, बाकी केहू के माई बाप के जरूरत ना रहे। किनार क के जिंदगी पार निखे लागल के जिए खातिर ना, बाकी मर के मरघट जाए खातिर जरूरत तो पड़बे न करी के। हमरा तो ये ना बुझाए कि समझदार आदमी बंटवारा करेला कि बंटवारा भइला पे आदमी समझदार हो जाला। मने कैसे याद रहत हुई कि कौन नल के पानी अब हमार नहीं खे, कौन दरवाजा अब हमरा खातिर हमेशा बंद हो गइल बा, नली के पानी केने मैं बहे देवे के बा। मिनी से माइक्रो तक आ गए संसार को। बाल बच्चा आजादा होके तो माई बाप, बस इतने के लोग कहेला परिवार। समय रहते ना बुझाई, रिश्ता खत्म करत करत जिंदगी खत्म हो गई। सोचा बटाइल तो सब कुछ आधा आधा, तब वो बंटवारा भारी पड़ गए।